बाप बेटा के एके नाव, अउ नाती के नाव दूसरे, अउ मोटियारी ल छोड़ के बुढ़िया ल चुचरे कथे, मोटियारी ल छोड़ के बुढ़िया ल चुचरे। काय दादा? हम तो नहीं जानन दाई, तेही बताबे अब। सिलेंडर। अउ वो चुर गे त चुर गे, अउ भुता गे, अउ बिगड़ गे त नहीं जाने लंदन, नहीं जाने लंदन। ओ होथे सिलेंडर, ओला कथे सिलेंडर। हमर हा चूल्हा में आगी ल बारे हन, अउ मस्त पके भोजन खात हन, अउ आराम से रेंगत हन। गाड़ी नहीं चलाय ऑयल में, अउ टूरी टूरा बिगड़ गे मोबाइल में। चूरी ल पहिरे फूट करे लिया, मोर दारी फूट ओ नहीं तो जाय। पातरा मुँह के मोर सैया गोसाइया, मोर दारी छूटी ओ नहीं तो जाय। पाँच जान पनही मिले। अरे रे रे रे। रा, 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 सुरता ल आवन दे। अतकी कन शीतल खातेन, अउ जे काम नहीं ते काम में जातेन, अउ वो काम ल कमातेन। अउ अब खात हन, सरकार ह देवत हे, गाड़ी चघत हन अउ माड़ी ल टोरत हन। फटफटी चघ के माड़ी नहीं तो गूं करत हे अउ भागत हे। मइके में रहे मन कापड़ पहिरे अउ ससुरे नंगे गे। अउ तोर हाड़ा गोड़ा में भांवर पर गे, तोर खून लहा महंग बेचाए, तोर खून महंग बेचाए। ये है ना बेटा, का चीज है? अब बताहूँ तब जानबे। बताबे तब जानबो दाई। अउ नहीं बतावत नहीं जाना। नहीं जाना। वो हा, वो कहाथे, करिया करिया दिखथस भड़वा, अउ काजर कस नहीं आंजे। अउ बेटा के बिहाव करे भड़वा, बाजा कस नहीं आने, अउ बाजा कस नहीं आने, ओकर समधिन ओल कहाथे। सोशल मीडिया में इखर मन के वीडियो बहुत वायरल होवत हवे, सबो जगह इखर मन के वीडियो छाए हुए हे। तो आज मैं पहुंचे हुए हूँ इखर मन के बीच में और आज गोठ बात करबो। और आप मन ला तो एक से बढ़कर एक मन हा गाना सुनाथे, दोहा सुनाथे, जनौला हे और पुराना जमाना के जो किस्सा कहानी हे ओला सब सुनाथे। तो आप मन ह इखर मन के वीडियो ला बहुत पसंद करथो, मिलियन में जाथे इखर मन के जो है व्यूज है इंस्टाग्राम में। और दाई के नाम ढिमरिन हवे, एला आप मन ह जानते ही हो। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करथों ढिमरिन दाई से। दाई, सबले पहली आप मन के स्वागत है हमर चैनल में, जय जोहार हे। जय जोहार बेटा। कैसे हो दाई? बढ़िया। तबीयत पानी बने बने हे? बने बने हे बेटा। ते तो पूरा छा गे हस दाई, पूरा छत्तीसगढ़ में तोर वीडियो ला देखत हे, जनता मन हा पसंद करत हे, का कहना चाहबे? हाँ, ये तो बेटा, अपन तुम्हर मन के पसंद करना हा उचित हे, अउ मैं जो बनथे टूटी फूटी सियान मन से बना के तुमन ला सुनावत हूँ, पसंद न पसंद तुम्हर हे, अउ मैं हा जो बोले ल कबे बोलथंव, काबर अतक धुर लाए हस, तो मति अनुसार जो बनही सुनाहूँ बेटा। तहूँ ओतेक धुर लाए हस गाड़ी खर्चा करके। तो मैं खुशी छां, जी। अतेक खुशी हंव, तो मोर औलाद ह अभी आते आवत आही। अउ तुमन ह आते आए हस, तो मोला अतना खुशी हे, तो हद से बाहिर। अउ तोर वीडियो ला देख के सब जनता खुश हो जाथे दाई। हाँ, अब मति अनुसार गोठियाथंव बेटा। जी, जी। अब ओमन हा खुशी में मोर से मिलन करे अउ ना करे, ओकर मर्जी हे। पसंद करही तब मिलही, अउ पसंद नहीं करही त का करहूँ बेटा? कहीं एती ओती जाथस त तोला देखथे त चिन्हथे कि नहीं दाई? चिन्ही नहीं, बैंक में पैसा बर जाथंव ना, तभो कथे, हाँ, तिहीच वीडियो बनाथस ते। नहीं बेटा, मोर बदनाम मत करव गा, अइसे कथंव। नहीं, तिहीच हरस। चिन्ह डरथे, लुगा ल पहिर के जाहूँ। वो फोटो में देखे हे, मोर दास ह गाड़ा रावण हो गया। तेला देख के ना, ओमन खुश हो जाथे। ये दे, चौर दे लाथे सेल्समैन, वो भी सब जानथे। कोनो मेर आही, एक झन इहे बेचे लइसे सोन पापड़ी, अउ वो हा देख लिस, ते वीडियो बनाथस का दाई? नहीं बनावंव बेटा, ते हा मोर माँ अस, अउ मैं तोर बेटा। एक ठे मोर से वीडियो बना के पोटा लिन महतारी बेटा के। हाँ, ओकर बर वीडियो बनाए हंव, अउ गिस ओ धर के। कैसे मया मिला दाई तोला? हाँ, अब मया मिलत हे। मैं जे मेर जाहूँ ना, ओ मेर मोर प्रचारक हे। हाँ, भले मोर घर के परिवार में प्रचारक नहीं करत होही, लेकिन तुमन धर्म के बेटा मन मोर प्रचारक करत हव। जी, जी। हाँ। त दाई, तोर पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? झउहा छाप हंव बेटा। झउहा छाप। झउहा छाप, अंगठा वाला। अच्छा। हाँ, अउ मोर पढ़े लिखे बर कबे कोई जगह पोथा के झोला में पढ़े हंव मौका में। अब तो मोम के झोला करत हे। त पोथा के झोला में हमर ददा दई नहीं पढ़ाए सकिस। काबर मैं हा मोर दई ददा के एके झन आंव। अउ अउ होइस परिवार ते ह मोर दाई ददा साथ नइ दिस। त ये एके झने कहूँ मेर जाए झन, कहूँ मारे झन कहिके मोला दुलार प्यार से राखे रहिन हे। हाँ, मोर माँ बाप ह, अउ मैं ह एक झन हूँ, अउ मोर पाँच कम 40, पाँच कम 40 आदमी। अच्छा। अउ नाती पोथी के गनहूँ तेकर लेखा नइ हे। अच्छा। हाँ, एकाक झन बेटा के 10 झन, 11 झन, एक झन 13 झन हे। अच्छा। मंझला के। एक झन बेटा के नइ हे मोर लोग लइका। त हम सब परिवार बहुत खुशी खुशी में हन बेटा। ए दे फटफट कर डरे हंव। एकर चिंता मरत हंव, पइसा न कौड़ी मार दिस लौड़ी कथे। अच्छा। त एकरे दुख में फंसे हमें। हाँ, वो दुख दूर होही दाई धीरे धीरे। एकाध ठन कुछ दोहा हो जातिस कहात हन, शुरुआत दोहा से करबो। हाँ, पहली दोहा से। दोहा से पहली। बर बिहाव के सीजन चलत दाई, बिहाव वाला दोहा पार दे। हाँ। लौठी घलो धरे बढ़िया। हाँ। देख, वो हा अपन बेटा के बिहाव करिस। त ओला कहाथे, वो कहाथे, "करिया करिया दिखथस भड़ुआ, अउ काजर कस नइ आने। अउ बेटा के बिहाव करे भड़ुआ, बाजा कस नइ आने, अउ बाजा कस नइ आने," ओकर समधिन ओला कहाथे। अच्छा। हाँ, तब वो हा शक्ति हे तो भक्ति हे, घर में चीज नइ हे तो डुड़वच हे। त वो बेचारा कहाथे, "का करहूँ साहेब, मोर घर पूंजीपति रहतेंव त बाजा ल लानतेंव, जइसन होय हे, जइसन बने हे, वइसन मोर से मोर बहू ल बिदा कर दे।" अइसे कहाथे वो हा। क्या बात, बहुत बढ़िया दाई। हाँ। दाई, कतेक साल होगे तुमन ला वीडियो बनावत? वीडियो बनावत अब साले भर होइस जानकारी होय। अच्छा। नहीं बेटा, ये दसोच भर, साल भर होगे। असन नहीं, कोनो ओकर पुछइया नहीं हे। आजकल सही बात के सुनइया नहीं हे, अउ झगरा लड़ई दौड़इया कतेक हे। अब आवाज पाही त कोन सारा बेटा मन झगरा तुहाँ चल देही। अउ बने बात ला नहीं समझे। नहीं समझे। हाँ, समझइये समझथे। हाँ, बेटा बिगड़ गे बाटल में, अउ नता बिगड़ गे मोटर में, अउ जात बिगड़ गे होटल में, तोर बइला बेचा गे ट्रैक्टर में, अउ बनी नइ मिले हार्वेस्टर में, अउ फेर जेकर टीबी तेकर बिगड़े बीबी। चित्रहार में चिथा गे हे, अउ पिक्चर में पिचका गे। अपन पति ह प्यास मरिस तब दिया भुता गे, नहीं पानी नहीं दिस तब दिया भुता गे। अच्छा, गाड़ी नहीं चलाय ऑयल में, अउ टूरी टूरा बिगड़ गे मोबाइल में। अइसे कहे हंव। अउ एक झन पठानत के दाढ़ी राखे रहय, इहें चूरी बेचे ल आथे डौकी डौका। मोर भुंजा ले से करे। अतका पहिले से माता कथे। मैं एक आना नहीं पढ़े हंव, लेकिन आँखी में देख के गोठियाबे ना, त रुचि। थारी में भोजन माड़े हे, जब खाबे तब रुचि होही, अउ सरवन में सुनबे त अच्छा अउ खराब के परिचय होही। त दाई, तोर वीडियो ला कोन बनाथे? शुरू में कोन बनाए रहिस हे? इही बनाइस हे। इहीच बनावत हे? हाँ, अउ शुरू में एक झन ना, पइसा बर जात रहे हन, मोर निराश्री पइसा नहीं मिलत रहिस त, तो वो बावन के रख चिंता पहिली बनाइस हे। अच्छा, अउ अभी बनात हे तेखर नाम बता दे। अज्जू बंजारे, ओमन ह बनाथे। अउ दाई, तेहा वीडियो एक ठन बना दे, दू ठन बना के कहाथे, अउ मोर करा बइठ उठ के, अउ भाव भजन प्रणाम करके जाथे, अउ प्रणाम करके आथे। मोर करा अपन बेटा का दुलार आथे जाथे। हाँ। दाई, त ये सब ते बोलथस, तेला कहाँ सीखे हस? कोन सिखाए हे तोला पहली? अंत, अपन हिरदय, जो गुना करके अपन मन से निकाले हंव, अउ कोई मोला नहीं सिखोए, ना मोर गुरु नहीं हे, ना मोर करा पंडित नहीं हे। जो मन आवत हे, जो अपन शरीर में हे, ओला मैं बखान करथंव बेटा। मोला कोई नहीं सिखाए, ना मोर गुरु नहीं हे, ना मोर करा कोई बताने वाला नहीं हे। काबर मैं काकरो संगते नहीं करे। मति अनुसार राम गुण गाए, अउ जंगल जाबे तब भलुआ कुदाए कथे। एक आध बार तोला कुदाए थोड़े हे। मैं गेच नहीं हंव बेटा। नहीं हे जंगल आसपास में? अब्बड़ जंगल। हाँ। ये दे, डोंगरी खाल्हे ला आए के नहीं? हाँ, हाँ। वही जंगल, वही डहर तो मोर घर हे। ये बम्बूडीह, ये मोर दई घर हे। अउ वो ह मोर खास घर हे। तो बघवा उघवा देखेस कि नहीं जंगल में वो? देखे हन दादा, बघवा देखे हन, भलुआ देखे हन, पान पतई टोरे ल जाबे त। हाँ। अच्छा। हाँ, अब एक फेर बतावत हूँ, दूसरा हे। जी, जी। धरती जैसे रोटी बनाइस, अउ कागा लेगे उठाय, अउ तुहको पूछे पंडिता, अउ कोन वृक्ष फल खाय, कोन वृक्ष फल खाय। अच्छा, सुनत हस। अरे देखे नइ ये दुनों आँखी हा, अउ सुनत हवे दोनों कान, अउ धरती सही रोटी बनइस, बेटा कामा सानिस पिसान, अउ कामा सानिस पिसान। हो गे। फेर कहत हँव, एकरे दोहा ए। अरे माता जल पनिया बने, अउ पिता साने पिसान, अउ गुरु पितु माता मिल के सृष्टि रचे भगवान, सृष्टि रचे भगवान। तब माता एक झन नी बनाए, पिता एक झन नी बनाए, गुरु अउ माता अउ पिता अउ सृष्टि रचने वाला भगवान ईश्वर, तीन मिल के हमला बनाए हैं, एक झन नी बनाए हैं। बिल्कुल। हैं, एक झन बनातिस ना, काकरो चरण सन्नाटक नहीं लगतिस। ओला बनाए हे चार, तीन मिल के ए जीवन ला, सृष्टि ल बनाए हे। दाई, तोला के साल चलत होही तभो ले? मोला 90 साल चलत होही बेटा। हाँ। त ये उमर तक पूरा तोला सब सुरता रहिथे अभी? हाँ, सुरता हे तब गोठियावत हँव। अभी अउ कोनो ल पूछ, गोठिया देही ते। भुला जाथे ना, कई झन सियान होथे त। का राज हे दाई, ये सब का खाथस पीथस तेहा, का हे तेला बता राज भाई। मैं हा। चंगा हस बढ़िया। मैं हा नूने चटनी खात हँव। आज फलाना चीज खात हँव कहिके बढ़ौकी मानना गलत रथे। जो मिलत हे नून चटनी, अपन कुरिया में बइठ के खात हँव। मोर पुत्र परिवार मन चल के कथे लेग जथे। महीना दिन, 15 दिन रहि जथँव। ये दे झंझट के नाम से इहाँ रहि गे हँव। असन लेग जथे, खवाथे, पियाथे मस्त। अब मोर के बुता हे? बता, का का बुता हे तोर? कन्हो जेचकी होही ते लेग जही। अच्छा। घर में, अउ घर में नहीं निपटत हे, आजकल डॉक्टर आ गे हे, त मोर संग में बइठार के अस्पताल लेगे हे। हाँ। सबके लइका के सेक चुपर के एमन के इकर ददा तक ल सेके हँव। त एमन ल काबर नहीं सेकहूँ? इकर औलाद तक ल सेकत हँव। हाँ, ए तीन झन हो गे, तीन झन के सेवा करथँव, अतका लम्बा फरिया नहीं लेवँव मैं ह। सब बिचारी बिचारा मन मोल देथे, अउ काकरो घर चल दहूँ, चाहा मढ़ाही, खाना खा, खा, खा। त इहाँ खाना ल खाहूँ, धुन रांध डरे हँव तेला, त संगत में खाहूँ। मोला आशीर्वाद सब हिंदू सतनामी देथे, कोनो कटु वचन नहीं देवय। हाँ, अइसने प्रेम व्यवहार बना के रखे हो दाई, त सब के मिलत हे। मिलत हे। हाँ। अउ अब ये करल कोन पूछय, मोर ददा नहीं देखे होही, तिहाँ मोर वचन पालन होवत हे। होवत हे, होवत। मैं मर जाहूँ, तब ला मैं जियत रहूँ। जियत रहूँ। हाँ, सब वीडियो मन ला देखत रही। हाँ। दाई, थोड़ा पुराना जमाना के एक आध किस्सा बताते, कहत रहे हो का, ओ समय के रीति रिवाज, परंपरा, खान पान, काम बूता रहे, थोड़ा अपन समय के बताओ, पुराना समय के। देख, एक ठन किस्सा बतात हँव। मइके में रहे मन कापड़ पहिरे, अउ ससुरे नंगे गे, अउ तोर हाड़ा गोड़ा में भांवर पर गे, तोर खून लहा महंग बेचाए, तोर खून महंग बेचाए। ये हे ना बेटा, का चीज हे? अब बताहूँ तब जानबे। बताबे तब जानबो दाई। अउ नहीं बतावँव त नहीं जाना। नहीं जाना। वो हा कुसियार हा बरछम रथे, बरछम कुसियार रथे त ओकर पूरा सवांगा पत्ता मन रथे। अउ चरखा में लेगे बर होथे त पूरा छील के पत्ता ला अउ शुद्ध करके अउ वो लेगथे चरखा करा। त चरखा म जाथे त ओकर हाड़ा गोड़ा म भांवर पर जथे। अउ ओला रसना बनाना हे, आगी जोर के ओला गुर बनाथे। त ओकर खून हे, ओ महंग बेचाथे। कतका महंग बेचाथे। बहुत, हाँ। हैं? बनिस हे। बहुत बढ़िया। पहिली के जमाना ह अइसे रिहिस हे, धान कुटन, पानी भरन, बर्तन मांजन अउ सील लोढ़ा में हरदी मिर्चा ल पीसन। पीसन नहीं, तब वो पीसन, तब ओकर सब्जी गाढ़ा रहय अउ मस्त स्वागत से खान। अब आ गे मशीन, तब सब डौकी लइका सब फंसिन, मशीन में सब फंसिन। तो ओमन आ गे कलौक भेवा, तो सास करे बोहक सेवा। अब आ गे कलौक भेवा ह, त ते तियार देबे, त तोर तियारे नी कमाए, तोर खाना हे, जा पीस। तब सास ला बोहो तियार दिस, तब बोलते तोर शौक हे, तब बोलते ना खाबे, अउ नहीं तब मशीन, तब दुनिया फंसिन। फंसिन। अब फंसे वाला बात हे, ये हा आँखी देखाबे, ये हा परगट बचन ला पालन कर, अउ बोलते देख, अइसे। अच्छा, एक ठो बात कहत हँव। देख बेटा, कहाथे भक्ति ह, नर ह सोवे नहीं, अउ नारी ल देवे सोवाय, अउ सुत गे नारी ते उठय नहीं, अउ कोठिन करे उपाय, अउ कोठिन करे उपाय। अब टीका लगावा। लगावा, ते नहीं लागा। लगा, लगा। ना? लगा दे। कोठिन करे उपाय। हाँ। मान ले जाय, ये शरीर हे, हे ना शरीर? त एला रोज सुतत हन अउ रोज जागत हन। ये नारी हे। जाबो बीमारी परबो तिही ल छिही। तब अच्छा खराब ल बताही। त ये ह नारी ए अउ ये ह नर ए। त नारी ह सोवय नहीं अउ नर ल देथे सोवाय। रोज सुतत हन, रोज जागत हन। अउ ये सुतही ना, जागने वाला नहीं हे। जागने वाला नहीं हे। जाग जाही? नहीं हे। नहीं हे। त ओकरे सेती कहाथे, ये ह नर ए अउ हमन नारी ए। नारी ए। ओला कतको खवावत हन। अभी मोल देबे तब अते कनो भात खा डरे हूँ, खा डरे हूँ तला। ये कतका सुख से राखे हन पेट ला। अउ सुख में राख के येला अनेक के चीज खवावत हन, चोरी करके खवावत हन, सच्चाई करके खवावत हन। अउ ये हमला संग नहीं देवय बेटा। देही, जहजात कमावत हन, खेती हे, खार हे, जहजात हे, लालच में सोना भी चांदी हे, अउ खुशी में पहिरत हे। लेकिन ये कतको सेवा करत हन बेटा, ये जाने वाला नहीं हे। नहीं हे। नहीं हे। ये दू झन हे, ये खाने वाला हे अउ वो चलाने वाला हे। तो वो चलाने वाला हा मस्तक में बैठे हे, कहाँ जाना हे, का खाना हे, का बनाना हे अउ का बिगाड़ना हे, ये जानही। अउ एला छोड़ के अउ वो चले गे तो एकर का नाम हे बेटा? एकर नाम शरीर। ये सरहा ल छोड़ देही अउ अच्छा निकल जाही। बहुत बढ़िया दाई। एकाध ठन गाना सुनातेस कहत रहेंव, कर्मा ददरिया कुछ याद आत होही ते। अउ ये ज्ञान मारा गे। हाँ। हवा बिक्कट चलत तुम्हर गाँव में। ना, चलत हे, बदली घलोक हे बेटा। बदली घलोक हे। एक ठक बिहाव गीत गावत हँव। हाँ, ले बिहावे गीत सुना। हाँ, हाँ। एक ठन जगन्नाथ के गाहूँ, एक ठन बिहाव गीत गाहूँ। ले बिहाव गीत पहले गावा। लहर लहर लहरा करे, अउ कांपे बत्तीसो दांत। हाथ जोर बिनती करौं हो, जहाँ खड़े रहौं ते घर जावौं हो। भजन बोलो, भजन बोलो भगवान के, कटि जाही जनम अपराध हो। भजन बोलो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जगन्नाथ के गीत हे। अब बिहाव वाला। बने बने तोल जानेंव समधी, मड़वा म डारेंव बांस रे। बने बने तोल जानेंव समधी, मड़वा म डारेंव बांस रे। चिरहा फटहा लुगरा नाने, जड़गे भड़ुआ के नाक रे। चिरहा फटहा लुगरा नाने, जड़गे भड़ुआ के नाक रे। बहुत सुघर दाई। हैं? तोर जब बिहाव होय रहिस हे ओ समय तो कइसे टाइप के जो है रीति रिवाज परंपरा रहिस हे, ओ बारात कामे आय रहिस बाबा हा? बाबा ह बरात आगू गाड़ी बइला म आवय बेटा। हाँ, हाँ। अउ गाड़ी बइला म आतिन, अउ सुंदर बइठ के, अउ पनहे में, बइठक में, अउ सुंदर परघाक लेगतिन, अउ लेग के ना सुंदर इंतजार करके सब सगा ला जौन बने मति अनुसार पानी पसिया पिए अउ बिहाक लेगन बेटा। अउ अब के मन हा बिना बाजा के नइ बने कहाथे। हाँ, त तोर घर में रहय झन रहय, बाजा बजाना हे। अउ पहिली के जो खेती किसानी काम बूता रहय, ओखर बारे में थोड़ा बताबे दाई, कतेक का मेहनत रहय, कइसे टाइप के खेती किसानी होवत रहय? आगू धान ला लेगे, किसान ह बोवे, ओकरे सेती केहेंव नहीं, बइला बेचा गे ट्रैक्टर बर, ट्रैक्टर ह आ गे, त तोर बइला लक्ष्मी के पूजा करत रहेन, गोबर में घर ला शुद्ध करत रहेन, ओहू नंदा गे। अउ बनी जात रहेन, त हार्वेस्टर ह आ गे, त ओहू नंदा गे। नंदा गे। त ये चीज ह सब नंदा गे बेटा, अब बाचे हे, कइसे कथे, ए ह कलजुग ए कथे। कलजुग नो हे। कलजुग रहिस ते मन ह मार पीट, अपन परवार ल परवार मार पीट के सब खा डरिन। अउ हमन सतजुग अन, काकरो सन नइ लागत हन, सुंदर मजा के अमृत वचन पियत हन अउ खात हन अउ चलत हन। जब मृत्यु का आवत हे ना, तो ओकर बलाय ल तो कहूँ नहीं रहय। उहाँ जात हन, अइसे। तहूँ पहिली खेत खार जात रहे दाई? हाँ, खेत खार जात रहेन, नींदत कोड़त रहेन बेटा। अउ सुंदर मंजा के बनी भूती घलू जात रहेन। वह कहाँ बन पचरी जान सरेकेल, वह दुनिया भर में जाके अउ नींद के आके अउ अपन लोग बच्चा ला पालत रहेन। हाँ, अपन लोग बच्चा ल पालत रहेन बेटा। नहीं कमातेन ते काला खातेन, गरीब आदमी रहे हन। हाँ। तोर जानती में कतेक तक जो है पैसा जानथस दाई चलत ही तेन? ये हे 8 आना के 5 किलो भांटा। अच्छा। अउ 4 आना म नरियर खाए हन। अउ 2 आना 3 आना म हड़िया ले हन, ये डेचकी बांगा ल नहीं जानत रहेन। ये डेचकी बांगा घलो आ गे। अउ ओतका म ना, अब काला गोठियाबो, गोठिया दाई, गोठियाएच बर आए। खाना पीना के अतना दुख, तब बता नहीं सकंव। अतकी कन शीतल खातेन, अउ जे काम नहीं ते काम में जातेन, अउ वो काम ला कमातेन। अउ अब खात हन, सरकार ह देवत हे, गाड़ी चघत हन अउ माड़ी ल टोरत हन। फटफटी चघ के माड़ी नहीं तो गों करत हे अउ भागत हे। त अपन जान ल देख, तोर पैसा गे हे अउ तोर पैसा गे हे, तोर जिंदगी ले चलावत हस, त तें ह ताकत भर चला के तोर माड़ी ऊपर हाथ मत मान। जान ल देख अउ पैसा ल देख अउ अपन शरीर ल देख। भगवान बनाए हे, मस्त जियव खाव कहिके बनाए हे, अउ तें अतलंग करके अपन तोर जी ल दुख देबे, तेल कोन काय करही? काय करही? हाँ। पहिली का खेल खेलत रहेव दाई तुमन, जब छोटे-छोटे रहव त सहेली संगवारी मन संग वो? गोटा खेलन, अउ काय कथे, भीरो खेलन। भीरो? हाँ, लुक लुकौला। हाँ, उहाँ लुकावन, ओला खेले रहन। अब वो हा बइठे रहन, अउ का खेल ला खेलते बेटा? अब अतका जान जान लइका मन ना, कपड़ा बिना बस्तर के रिहाय। काबर? अच्छा। वो तो वो जमाना में नहीं रहिस हे दादा। हाँ, अउ ए कपड़ा ना आधा ल उहाँ सुखोतेन, अउ आधा ल अपन कमर में पहिरे रहतेन। अतका दुख ला भोगे हन। अउ अब आगे कपड़ा, त बखरी ल तोरन मारत, मइनसे ल छोड़ दे। हम हा पहिरे छोड़ दे हन, अउ बारी बखरी ल तोरन मारत हन। वो लकड़ी छेना म रुंधत रहेन, तेला लुगरा म रुंधत हन। यहा जमाना आ गे हे। त अइसे अइसे दिन ला भोगे हन बेटा। जी। दाई, पहिली जइसे टीवी नहीं रहिस हे, नहीं रहिस। त तुमन ला असकट लगे, बोर लगे, त का चीज से मनोरंजन करो, का चीज ला देखत रहेव? काहीच नहीं रहिस, काहीच नहीं रहिस, मनोरंजन के कुछ नहीं रहिस। खा अउ चुपचाप सो। काम बूता नहीं रहे त खाओ सो। सोन। काम बूता नहीं रहे, खान अउ सोन। अउ जाग जन, आगू दू खेप पानी आनन तरिया ला, त एक ठन में रांधन, अउ उही पसिया ल बोरन पानी ला। अउ वो दिन भर पूरे अउ रात के पूरे। अउ अब ना, कतका पानी, 10 खेप परत हे पानी, तभो ल नहीं चलत हे जिनगानी। 10 खेप पानी, तभो ल नहीं चलत हे जिनगानी। पानी ल का करथे, तेल वो दे जाना हे। अउ पानी हे त जिनगानी हे, पानी नहीं त कुछ नहीं। एक घांव तोल भात ह नहीं मिलही, त पानी ल पी के 1 घंटा बिलम जबे। त पानी हे, जिनगानी हे। अब पानी के कोई मारा, कोई एक और माया नहीं हे। 10 खेप आनत हे, मैं आनत हंव 10 खेप, एक झन होते हे। ओ मेर फेंकत हंव, ओ मेर फेंकत हंव, ओकर कोई परचाय, ओकर कोई माया नहीं हे। चूल्हा लान के, माटी लान के, ओलसान के अउ बनातेन, अउ लकड़ी में टान के मस्त स्वागत के साथ खातेन। अउ अब के हे सिलेंडर, अउ वो चुर गे त चुर गे, अउ भुता गे, अउ बिगड़ गे त नहीं जाने लंदन, नहीं जाने लंदन। ओ होथे सिलेंडर, ओला कथे सिलेंडर। हमर हा चूल्हा में आगी ल बारे हन, अउ मस्त पके भोजन खात हन, अउ आराम से रेंगत हन। अउ अभी ला रेंगे नहीं सकन तेल का, हमला खेत में लेग जबे ना, त तोर ला आगू आगू नींद देबो, अउ लू देबो। अब का करबे, ये दूनों भाई ह लूज हो गे, त देकर भरोसा म चलत हे। चलत हे। अउ एहू छोड़ देही ना, बइठे ठउर ले उठे नहीं सकन। नहीं छोड़े, नहीं छोड़े दाई। एक आध ठन अउ गाना सुनातेस कहत हन ददरिया। हाँ। खटिया ल गाथे बेटा दू सोखा, खटिया ल गाथे दू सोखा, अउ दिनमान के समझना रात के धोखा, दिनमान के समझना रात के धोखा। वो कइसे होइस? दिन भर समझत हस अउ रात के धोखा हे। बनी चलन भूती, अउ कट कट चाबे चूटी। वो हा धुआं हा शरीर में लगे रहा, कइसे कहाँ लानहूँ, कइसे पोसहूँ, कइसे तोला खवाहूँ, कहाँ के लानहूँ, अइसे। तब बनी चलन भूती, कट कट चाबे चूटी। तब वो लइका ल ना कइसे पोसहूँ भगवान, कइसे एला पालहूँ, अइसे मन में लगे रहा। त उही ल कथे, खटिया ल गाथे दुई सोखा, दिनमान समझेन रात के धोखा। रात के नींद नइ परे, कइसे पालबो कहिके। त ओ नून चटनी खवा के पाले हन। तब ओ ह निमक हरामी चाकर मारे, बैल मरे गरियाए, अउ गुन के आगर घोड़ा मारे, गोसइया ल दिस डुबाए। ओ ह अब पोस देन, पाल देन। तब बोहो ह, बेटा ह बोहो के, अउ बेटी दमांद के, अउ ये शरीर खाली हो गे, एला कोनो नइ पूछे बेटा, एला कोई नइ पूछे। हैं? कतका दिन ले पूछही, तेकर दाम, तेकर चाम, अउ दाम नइ हे, तोर चामो ल नइ पूछे। खा लिही, सुखसी सिरागे, सुरता भुलागे। दाई, हाँ। पहली कलाकारी में जात रहेस का तें? हाँ, कलाकारी में जात रहे हँव। त का करत रहेस? मंगल भजन गात रहे ना। हाँ, त वो गाना ल का बताओ हरा, सुरता भुला जाथे बेटा। के दिन रहिबे बता दे मोला, के दिन रहिबे बता दे मोला, माटी के चोला, के दिन रहिबे बता दे मोला, माटी के काया, के दिन रहिबे बता दे मोला। ये बेटी बेटा हा काम नइ आवे, काम नइ आवे। बेटी बेटा हा काम नइ आवे, काम नइ आवे। धन संपत्ति हा संग में नइ जावे, माटी के चोला, के दिन रहिबे बता दे मोला, माटी के काया, के दिन रहिबे बता दे मोला। शीश पत्थर के महल उठाएंव, महल उठाएंव, शीश पत्थर के महल उठाएंव, महल उठाएंव। फूल फूले शैताना, अरे काल परन दिन में मर जाहूँ, घर ह रइही निशाना, माटी के चोला, के दिन रहिबे बता दे मोला, माटी के काया, के दिन रहिबे बता दे मोला। ये शरीर के बहुत बढ़िया दाई, बहुत बढ़िया। ये देला मसान गड्ढा कथे। फेर ये त कतको ल खाबो तेला, कहाँ जाथे पता नहीं, में ये भसम कोठी कथे। अच्छा। हाँ, ये भसम कोठी हे। हाँ। कतको खवा ले, कतको, कतको, इहाँ नइ रहय, काबर नइ रहय ददा, अतेक ल धरथन तेला। सोन चांदी रहत हे, धन दौलत ह रहत हे, अउ इहाँ डारथन कमा कमा के ते नइ रहत हे। त एला कथे भसम कोठी। भसम कोठी। भसम कोठी अउ मसान गड्ढा कथे, अउ एला बनिया के थैली। बनिया के थैली ला झर्राबे ना, जीरा धनिया निकल जाही। अउ एला झर्राबे त काहीच नइ निकले। हाँ। दाई, कोन गाँव म रहिथस तें हा, कोन जिला म पड़थे? मोर हा महासमुंद जिला नहीं ददा, महासमुंद जिला अउ खल्लारी लाखा अउ बमुड्डी गाँव अउ ढिमरी नाम। हाँ, ढिमरी नाम अउ हे। के झन लोग लइका हे दाई तोर, के झन बेटी बेटा? मोर बेटी बेटा, चार बेटा, आठ नाती, आठ पंथी, टूरी के लेखा नइ गनों टूरी ला। अच्छा। हाँ, अइसने ताय ददा। नाती पंथी, हाँ। संथी घलो खाबे। हाँ, पूरा संथी पंथी पूरा हे। अउ अइसे करम में कमाए हन। तब लेगही त संगवारी नइ जाही, तल धर के लेग जाही अगुवा के। अतका संगत हे, इहो संगत हे, परवार हे कोसरिया 16 घर के। इकरो मन घर आज नइ रांधे हंव, त इकर घर सुतत रहे हंव, ये सुतथा। रोज कही खा ले कहिके। तब मैं रांधे तेल कोन खाही? हैं? तब घर में रांधत हंव, पानी पसिया पीथंव, फेर सब घर जाहूं, खा ले, चाहा पी ले, सब कथें बेटा। जी। दाई, एक ठन जनौला। हाँ, देख, बने के हे। जनौला तोला मैं पूछत, कहत हंव बेटा, बाप बेटा के एके नाव, अउ नाती के नाव दूसरे, अउ मोटियारी ल छोड़ के बुढ़िया ल चुचरे कथे, मोटियारी ल छोड़ के बुढ़िया ल चुचरे। काय ददा? हम तो नइ जानन दाई, तेही बताबे अब। आमा ल कथे आमा, अउ पेड़ ल घलू कथे आमा। तब बाप बेटा के एके नाव, अउ नाती के नाव दूसरे। तब आमा हा जेठ बैसाख के महीना में पाक जथे, अउ आधा कांचा रथे, त पाका ल छोड़ के कांचा नइ खाय। त ओला कथे, बाप बेटा के एके ना, अउ नाती के ना दूसरे, अउ मोटियाली ल छोड़ के बुढ़िया ल चुचरे। त गरती पाक गे हे, तेला छोड़ के वो कांचा ल त नइ खाय। खाही? नइ खाय कांचा ला, पाका ल खाही। लीच लीच कनिहा जबर छाती तोर, काहे गारी दे ओइहा काहे मया टोर, काहे गारी दे मया काहे मया टोर, करिया करौंदा में लिगरी लगाए रहे ओ, करिया करौंदा में लिगरी लगाए रहे ओ, बही गारी खवाए रहे ओ। बनिस? बनिस, बनिस दाई। पाँव जान पनही मिले, पाँव जान पनही मिले। अरे, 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 अरे। रा, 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 सुरता ल आवन दे। हाँ, नहीं, पाँव जान पनही मिले, अउ भाग जान भतार हो। अरे कुख जान के बेटा मिले, त गंगा में पिंड पराय हो, गंगा में पिंड पराय हो। अरे, अरे, अरे भाई रे, हाँ। बहुत बढ़िया दाई। हाँ। दांत मन बढ़िया हे दाई अभी? दांत ह टूट के गाड़ा रावंत हो गे बेटा। आगू के नहीं कहात हों, अंदर डाहन के हा। हाँ। बने हे कि नहीं? हाँ, बने हे। कहूँ कहूँ बने हे, कहूँ बिगड़िच गे हे। हाँ। दाई। अउ पातर पान बमुरवा हे ननदी, पातर पान बमुरवा हे ननदी, अउ केरा पान दलगीर। अउ पातर मुँह के मोर सैया गोसैया तो बात करे रस धीर, अउ बात करे रस धीर। हाँ, क्या बात हे। दाई, तोला 90 साल चलत हे। हाँ। अउ का चीज के शौक होय तोला? अउ कुछु पा जाते हो करके शौक लगथे वो, ए उमर में? ए उमर में मोला संत के साध हे। हाँ। संत सेवा। संत सेवा मंगल हवय मेवा, संत सेवा मंगल हवय मेवा, मेवा से सब विघ्न टरे, मेवा से सब, संत के सेवा में ये विघ्न हे ना, वो दूर हो जाथे। काबर? काबर आथे ह? माया। हैं? अउ माया नहीं रखी त नहीं आथे। हाँ। माया हे ना, तब अतका दूर से आए हस। आए हस, हाँ। हैं? मोर बचन ल सुन के आए हस। हाँ, दाई। वो परगट देखहूँ कहिके आए हस। हैं? हाँ। अउ माया ह नहीं रहती, बात ल ते परछाई नहीं करते, त नहीं आथे। बहुत बढ़िया दाई। चूरी ल पहिरे फूट करेलिया, ओ मोर दारी फूट ओ नहीं तो जाय। पातरा मुँह के मोर सैया गोसैया, मोर दारी छूटी ओ नहीं तो जाय। पातरा मुँह के मोर सैया गोसैया, मोर दारी छूटी ओ नहीं तो जाय। सुंदर चार देवता मिल के, अउ माता पिता मिल के, अउ वो सैया ल धरा हे, तब ओल छोड़बे अपराध हे। ओल छोड़ना अपराध हे। काबर? चार मिल के करे काज, त हाँसे थूके में नहीं इलाज। अब वीडियो ला आखिरी करत हन, अउ संगवारी मन ला आशीर्वाद दे दे तोर, अउ सब संगवारी मन, माता पिता मन, बहिनी बेटी मन, सब आशीर्वाद हे। मस्त खुशी खुशी में जियव खाव, अउ धन संपत्ति तुमन ला मिलय, अउ मोर मया दुलार ला आके अउ मोला देख देख के जाय करव। दुरिहा ल देखबे ते का काम के, लकठा म आबे ना, तेल देखबे, ए दे मोर बाप आए हे, देखत हंव, हाँ। तइसने सबे ल देखबे। बिल्कुल, आप मन भी आ सकत हो, इंखर मन के गाँव के नाम का बताए हो दाई, गाँव के नाम? बम्बुडीह। बम्बुडीह, जिला महासमुंद में हवे, मुंगई माता मंदिर जो हवे ना, बावनकेरा गाँव के, वहीच पास हवे, ज्यादा दूर नहीं है। तो आप मन भी दाई के संग मुलाकात करे बर आ सकत हव। और एखर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन, कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू। देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल।